राधे राधे, जय श्री कृष्ण। आज आपणे बनावे रिया आलू परोठा। तो आलू परोठा हारू अटे आलू बनावे ने मसालो तैयार कीधो है। अण में थोड़ाक आपणे वड़ा तरियो, तो 5 थी 6 वड़ा बनावे परा एक प्लेट में आपणे राखी है। ने आ मैं चटनी बनावी है। आलू परोठा खावा हारू चटनी बनावी है। आपी दही हाथी खाई हको ने मैं अलग तरीका थी चटनी बनावी है। केरी, प्याज, टमाटर ने लसण री चटनी बनावी है। ने अटे वो थोड़ो घोल बनावे लीधो आपणे वड़ा तरवा हारू। तो आपणे वो घोल बनावे तैयार कीधो है। ने अटे ऊपर वो थोड़ो मसालो वरे अने माथे घालियो है। पुदीना रा पत्ता ने कसूरी मेथी पाउडर भूको करे पण ने माथे थोड़ो घालियो है। ने वरियाली ने आका धोणा थोड़ा कूटे पण ने ऊपर घालियो है। तो वही मसालो मिक्स पो करियो आलू परोठा। ने अभी अटे आपणे चटनी तैयार है। तो सबती पहला आपी वड़ा तरीन पर लियो। हवे अणी घोल में एक सपा सपटी थी कम खावा रो मीठो सोडो घाली रियो। सपा थोड़ोक है, आप देखे हको। हवे बरोबर अणी मिक्स पो करो ने आपणे अणी रीते वो घोल साइजे बैटर, आप देखे हको। तो आपणे वो तैयार है। ने आपणे गैस ऊपर तेल गरम करवा पो मेलियो है, ने तेल गरम पो हुओ है, तो अभी आलू रो एक लाडू अणी घोल में मेले परो, ने अने ऊपर चमची थी आपणे बैटर पो घालो माथे और घोल में पो बराबर पो लपेटो। हवे अटे आपणे तेल गरम है बरोबर, तो अणमें अभी वड़ा पा तरो। तो अणी रीते बीजो बरोबर पो लपेटो बेसन में, ने अणी कढ़ाई में मेलता जाओ। आपणे जतरा हमाय अतरा ही मेलना कढ़ाई में, के अणी जगह मलनी चाहिए। एक वरे पो मेलो। हवे अटे अणो वड़ो ऊपर गरम गरम तेल माथे नोमो, तो ऊपर थी एकदम फ्राई परा वी। ने अणने थोड़ा सूटा पा पाड़ो। ए खावा में अतरा मस्त लागे ही। अवरे अवरे पर पलटावो। अने मैं अणो वड़ो में का मसालो घालियो, आलू परोठा में का मसालो घालियो, तो आप कमेंट करजियो, तो आपरे हाथी पूरो वीडियो शेयर करूँ। तो अणी रीते भारो बनिया पर तो आपणे बारी पर निकालो। ने आपणे बे वरे वड़ा रिये, वणने आपी अणी रीते तरीन पर लियो। तो देखो, आपणे गरमा गरम हारी वड़ा तरणो ही पाए, ने मैं थोड़ो घोल वसियो तो अणमें 6 थी 7 मरस आपणे वसमें सीरो लगावे पो। आखी मरस नी लेणी, वसमें थोड़ो सीरो लगाणो, ने घोल में बरोबर लपेटी पी, ने अणी रीते आपी तेल में फ्राई करीन पी लियो। ए खूब टेस्टी लागे ही, खावा रो खूब मजो आवे। वड़ो हाथी ए मरस, बेसनेवा रा मरस खूब मस्त लागे ही। गुजरात में आपी वड़ा पाव खाओ तो जरूर ए मरस दे आपन वड़ा पाव हाथी, तो खूब टेस्टी लागी। तो अणी रीते आपी तरीन पर लियो। बरोबर आपणे तरणो पा, तणी ने बारी पा निकालो। तो अटे आप देखे हको आपणे आ थारी तैयार है। आलू परोठा आपणे पा बनावी है, ने वड़ा, ने अने हाथी वे तीखी बेसन वाली मरस, ने आ आपणे चटनी। तो अणी रीते मैं आ रेसिपी बनावी है। बरे मलाइयो आगली रेसिपी में। राधे राधे, जय श्री कृष्ण।